हेलो दोस्तों, क्या हाल बा भाई लोग। एक बार फिर से स्वागत बा आप सबके देसीला चैनल पे। आज हमनी के भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह के बारे में ऐसा खुलासा करे जातनी कि रउआ लोग के होश उड़ जाए। ज्योति सिंह आजकल बिहार के सियासत में धूम मचौले बाड़ी। का बा ज्योति सिंह के अगला कदम? का वो बिहार विधानसभा चुनाव 2025 में बाजी मार ली हैं? का पवन सिंह के साथ ज्योति सिंह के रिश्ता अब ठीक बा कि अभियो झगड़ा चलत बा? इस सवाल के जवाब ले आइल बानी देसीला चैनल पे। तो चली शुरू कइल जाओ। देसीला चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी और बेल आइकन जरूर दबा दी। तब भाई लोग, ताजा खबर ई बा कि ज्योति सिंह हाले में एगो खुला चिट्ठी लिखले बाड़ी, जेमे ऊ शाहबाद के बहू के रूप में अपना पहचान बयान कैले बाड़ी। ज्योति सिंह कहले बाड़ी कि ऊ काराकाट के लोगन के बीच लगातार काम करत आड़ी और बिहार विधानसभा चुनाव 2025 में ऊ काराकाट चाहे डेहरी से उम्मीदवार के रूप में मैदान में उतर सकत बाड़ी। ज्योति भाभी के ई चिट्ठी बड़ा भावात्मक बा। भौजाई कहत बाड़ी कि वो जनता के बीच में जन संकल्प यात्रा के जरिए सरकारी योजना के फायदा लोगन तक पहुंचावत बाड़ी। खासकर युवा और महिला उनका साथ जुड़त चलत जात बा। अब सवाल ये बा कि ज्योति सिंह के ई कदम से बिहार के सियासत में नया हलचल मच गईल बा। का वो सच में पवन सिंह के साथ मिलके एगो नया सियासी जोड़ी बनावे जात बाड़ी? जहां ले ज्योति सिंह और पवन सिंह के रिश्ता के बाद बा त ई जोड़ी के कहानी कोनो भोजपुरी फिल्म से कम नहीं खे। पवन सिंह के पहला पत्नी नीलम सिंह के 2015 में आत्महत्या के बाद 2018 में वो ज्योति सिंह से ब्याह कैलन, लेकिन इस शादी में जल्दी विवाद शुरू हो गए। ज्योति सिंह पवन सिंह पर कई गो इल्जाम लगौले, जैसे वो उनकर जिंदगी बर्बाद कैलन। तलाक के मामला कोर्ट तक पहुंच गई और बलिया के फैमिली कोर्ट में कई साल तक सुनवाई चलल, लेकिन 2024 में खबर आई कि दोनों के बीच सुलह हो गई बा। लोकसभा चुनाव के दौरान ज्योति पवन के प्रचार में शामिल भइली और मंच पर उनका केमिस्ट्री देख के भोजपुरिया फैन लोग के मन खुश हो गई। हाले में ज्योति कहले रही कि अगर पवन सिंह भी विधानसभा चुनाव लड़ी हो तो वो उनका प्रचार जरूर करी। ऐसे में तो ये साफ बा कि दोनों अब एगो नया चैप्टर शुरू करे वाला बा। लेकिन सवाल ई बा कि का सुलह सियासी फायदा खातिर बा कि सच में दिल से दिल मिल गईल बा? ज्योति सिंह के सियासी मिशन के बात कइल जाओ तो वो बिहार के सियासत में एगो नया चेहरा बन के उभरत बाड़ी। उनकर कहनाम बा कि वो काराकाट या डेहरी से चुनाव लड़ियन और जनता के आशीर्वाद उनकर साथ बा। वो जन संकल्प यात्रा के जरिए लोगन से सीधा जुड़त बाड़ी। ज्योति हाल ही में कहले रही कि वो महिला सशक्तिकरण पर खास ध्यान देत बाड़ी। वो कहत बाड़ी कि बिहार में मेहरारू लोग के सही मायना में आगे ले आवल जरूरी बा। ज्योति सिंह बिहार के सीएम नीतीश कुमार के भी बहुत तारीफ कैले रही। कहले रही कि नीतीश सरकार में बिहार में सुरक्षा के माहौल बनल बा, जेकरा कारण उ रात में भी लोग से मिल सकत बाड़ी। लेकिन सवाल ई बा कि ज्योति कौना पार्टी से चुनाव लड़ी है? खबर ई बा कि वो बीजेपी और जेडीयू के बड़का बड़का नेता लोग से भेंट मुलाकात करत बाड़ी। कहल जा रहल बा कि वो जेडीयू के टिकट पर लड़ सकत बाड़ी। लेकिन पवन सिंह के बीजेपी के निष्कासन के बाद का ज्योति के रास्ता आसान हो पाई? पवन सिंह खुद भी बिहार विधानसभा चुनाव 2025 में लड़े के तैयारी करत बाड़न। वो 2024 में लोकसभा चुनाव काराकाट से हार गई रहलन। हालांकि पवन सिंह के इतना वोट मिलल कि एनडीए उम्मीदवार उपेंद्र कुशवाहा हार गई रहलन। पवन के सियासी सफर में ज्योति के बड़ योगदान रहल बा। लोकसभा चुनाव में वो पवन के प्रचार में पूरा जोर लगौले रहनी। अब जब दोनों जना विधानसभा चुनाव में उतरे के तैयारी करत बा लोग, तो सियासी विश्लेषक मानता कि ये भोजपुरिया जोड़ी बिहार के सियासत में नया रंग जमा पाई। लेकिन का पवन और ज्योति एक पार्टी से लड़ी हो कि अलग अलग रास्ता चुनी हो? इस सवाल के जवाब अभी क्लियर नहीं थे। तो दोस्त लोग, ज्योति सिंह के अगला कदम बिहार के सियासत में एगो बड़ धमाका कर सकता। उनका जन संकल्प यात्रा, पवन सिंह के साथ सुलह और सियासी मिशन सब मिला के एगो रोचक कहानी बनावत बा।
रउआ लोग का सोचत बानी का ज्योति सिंह बिहार विधानसभा चुनाव में जीत पाई हैं? कमेंट में जरूर बताई। और यहाँ अगर रउआ लोग के वीडियो पसंद आयल होके तो लाइक करी, शेयर करी और देसीला चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन दबावल ना भूली ताकि हर नए का वीडियो रउआ लोग तक पहले पहुंच जाए।